ज्वजलपा थन झायादीपिं दक्व तताकेहेँ दाजुकिजा पासापिन्त एनओए सियाटल च्याप्टरया तर्फं साकां शाक्य व जि बरिना शाक्य दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। Hello everyone, we, Parina Shakya and Sakar Shakya, heartily welcome you all to this event on behalf of Newah Organization of America Seattle Chapter, otherwise known as NOA Seattle. थुगु दँनिसें मार्चया लिपांगु शनिबार वर्ल्ड नेवाः डे मनय् यानाच्वंगु दु संसारभर। थ्व हे सिलसिलाय् चिचाहाकःगु जानकारी, वर्ल्ड नेवाः सम्बन्धी जानकारीया लागि वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया जेनरल सेक्रेटरी व एनओएया एडभाइजर सुभाष रामजीत जिं थन इनाप यानाच्वना। Starting this year, we're going to celebrate World Newah Day every last Saturday of March, just like today. Now we would like to welcome the General Secretary of World Newah Organization and the advisor of NOA Seattle, Mr. Subhas Ram Prajapati, who will talk more about World Newah Day. ज्वजलपा, good afternoon everyone. थौंनिसें झीसं मार्चया every last Saturday World Newah Day धकाः हनात्यनागु दु। कि वर्ल्ड नेवाः डेया छगू मुख्य उद्देश्य चाहिँ झीगु भाय् चाहिँ गय् यानाः म्वाकातयेगु व गय् यानाः प्रचार याना यंकेगु धकाः धइगु नं खः। उकिं चाहिँ जिं थ्व चिधंगु जानकारी चाहिँ छिकपिन्त नेवाः भाषां बियाच्वना। I would like to talk a little more about World Newah Day, since one of the objective of this World Newah Day is to preserve Newah language and culture. I would like to introduce World Newah Day in Newah language. World Newah day धकाः धायेबलय् थ्व विश्वभरि च्वंपिं नेवाःतय्गु छगू साझा डे खः। लेटेस्ट सेन्सस अनुसार, 2011 या सेन्सस अनुसार नेपालय् झन्डै 12.5 लाख ति नेवाःत दु। उकिं चाहिँ पहरी, बलामी लगायत विभिन्न नेवाः जातत चाहिँ उकिं दुथ्यानाच्वंगु मदु। उकिं यदि व नं काउन्ट याःगु खःसा लगभग नेपालय् चाहिँ 15 लाख ति चाहिँ नेवाःत दु धइगु चाहिँ झीगु अनुमान दु। व बाहेक चाहिँ दार्जिलिङ, सिक्किम, आसाम, अथे मेघालय, इन्डियाया व पार्टय् चाहिँ 3-4 लाख ति चाहिँ नेवाःत दु। व बाहेक थौंकन्हय् माइग्रेट जुयावःपिं जस्तै झी हे जुल, युनाइटेड स्टेट्स, युके अथवा अस्ट्रेलिया, युरोप, प्लस चाहिँ मेगु साउथ एसियन कन्ट्री जस्तै भुटान, बर्मा, दक्वं ल्याःखायेबलय् नेपालं पिने जक लगभग 10 लाख ति नेवाःत दयेमाः धइगु चाहिँ छगू अनुमान दु। उकिं नेपालय् 15 लाख, नेपालं पिने 10 लाख, 25 लाख चाहिँ विश्वय् नेवाःत दु। उकिं दक्व नेवाःतय्त चाहिँ छगू थासय् चाहिँ गय् याना हयेगु, गय् याना चाहिँ नेटवर्क अप याकेगु, गय् याना चाहिँ झीसं झीगु भाय् व संस्कृतिया लागि चाहिँ ज्या यायेगु धइगु उकिया हे छगू पहल खः थ्व वर्ल्ड नेवाः डे, अर्थात् विश्व नेवाः दिवस। थ्व चाहिँ थुगु इयरनिसें चाहिँ मार्चया दकलय् लिपांगु Saturday, last Saturday of the March, थ्व दिवस चाहिँ झीसं न्ह्याकाच्वनागु दु। थ्व झीसं थौं सियाटलय् चाहिँ शंखधरया बाखं, the legend of Shankhdhar धाःगु नेपाल भाषाया जक मखु कि नेपाःया नं दकलय् फर्स्ट एनिमेटेड मुभी चाहिँ थौं थन स्क्रिन जुइत्यंगु दु। व बाहेक चाहिँ थ्व विश्वय् चाहिँ विभिन्न देशय् चाहिँ थौं वर्ल्ड नेवाः डे थौं झीसं आः झीसं सेलिब्रेट यानाच्वनागु हे टाइमय् मेमेथाय् नं विभिन्न फंक्सनत जुयाच्वंगु दु। जस्तै नेपालय् फ्राइडे व स्याटरडे निन्हु यंक छगू तःधंगु कन्फरेन्स जुल। व बाहेक नं चाहिँ विश्वय् विभिन्न थासय् प्रोग्राम जुयाच्वंगु दु। जिं छिकपिन्त थ्व छगू जानकारीया लागि न्ह्यब्वये। दकलय् न्हापा सियाटलय् थ्व the legend of Shankhdhar लिसें मेगु कल्चर प्रोग्राम थौं जुयाच्वंगु दु। अथे Newah Organization of America Southern California Chapter पाखें सान फ्रान्सिस्कोय् नं थथे प्रोग्राम छगू जुयाच्वंगु दु। अथे Newah Organization of America Northern California लस एन्जलसय् छगू पिकनिक जुयाच्वंगु दु थौं थ्व हे टाइमय्। अथे Newah Organization of America बोस्टनय् नेवाः लिपि सम्बन्धी छगू वर्कसप जुयाच्वंगु दु। अथे नेवाः गुथि न्यूयोर्कपाखें नं छगू ग्यादरिङ जुयाच्वंगु दु। अथे नेवाः अमेरिकन दबू सिकागो अन कल्चरल र्‍याली व छगू बुक लन्च प्रोग्राम जुयाच्वंगु दु। अथे नेपाः पासा पुचः अमेरिका व नेवाः अर्गनाइजेसन अफ अमेरिका मिले जुयाः फेयरफ्याक्स भर्जिनिया नं अन छगू नेवाः कल्चरल प्रोग्राम व ग्यादरिङ थ्व हे टाइमय् जुयाच्वंगु दु। अथे सल्टलेक सिटी नं छगू ग्यादरिङ जुयाच्वंगु दु। अथे युनाइटेड नेवाः टेक्ससपाखें नं छगू ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। अले नेवाः युनाइटेड सो युनाइटेड नेवाः टेक्ससपाखें मेगु धकाः धइगु चाहिँ छगू इमिसं ई दबू धकाः वेब सिरिज थें न्ह्याकाच्वंगु दु। उकिं थौं बहनी 7:30 लाइभ फेसबुक व युट्युबपाखें छगू इभेन्ट न्ह्याकेत्यंगु दु। अथे कनेडियन नेवाः गुथिपाखें टोरन्टोय् इभेन्ट जुयाच्वंगु दु छगू। व चाहिँ वर्ल्ड नेवाः डे, पाहांचह्रे, जनबहाद्यः जात्रा, बिस्का जात्रा धकाः छगू कम्बाइन्ड इभेन्ट न्ह्याकाच्वंगु दु। अथे अल्बर्टा, क्यानाडाय् नं मेगु इभेन्ट न्ह्यानाच्वंगु दु, Newah Cultural Society of Alberta। अथे नेवाः समाज हङकङ, डबलिन व Thailand, Spain, Korea, UAE, Israel, UK, UK last week तिनि छगू नेपाल लिपि वर्कसप नं जुल। व बाहेक डबलिन व जापान, पोर्चुगल व कुवेत, थ्व विभिन्न देशय् विभिन्न थासय् चाहिँ थौंया दिनय् आः थ्व हे झीसं न्यायेकाच्वनाबलय् वर्ल्ड नेवाः डे धकाः चाहिँ हनेगु चाहिँ जुयाच्वंगु दु। थ्व वर्ल्ड नेवाः डेया मुख्य अब्जेक्टिभ चाहिँ छु धाःसा, विभिन्न देशय् छरी जुयाच्वंपिं नेवाःत चाहिँ छगू फेस्टिभलया माध्यमं अथवा छगू सेलिब्रेसनया माध्यमं चाहिँ गय् यानाः चाहिँ नेटवर्क अप्वय्केगु, गय् यानाः चाहिँ झी थःथः दथुइ चाहिँ कम्युनिकेसन अप्वय्केगु, प्लस चाहिँ झीसं झीगु ल्याङ्ग्वेज, झीगु भाय् व संस्कृति चाहिँ गय् यानाः प्रमोट यायेगु, व बाहेक नं चाहिँ कन्टेम्पोरेरी नेवाः इस्युजत समस्या छुं दुसा चाहिँ व सम्बन्धी चाहिँ झीसं मुनाः चाहिँ छु याये फइ धकाः चाहिँ डिस्कस यायेगु छगू प्लेटफर्म तयार यायेगु चाहिँ खः। उकिं थौं थ्व शंखधरया संकिपा झीसं स्वये। अले शंखधरया संकिपा जुन एनिमेसन मुभी झीसं आः थन क्यनेत्यंगु दु, व हे लिसे सम्बद्ध छगू छिकपिन्त मेगु जानकारी नं बी। व चाहिँ छु धाःसा, शंखधर साख्वाः धइम्ह नेपाल संवत स्थापना याःम्ह पति मनू खः। व स्टोरी ला झीसं फिल्मय् नं खँ हे खनी। व फिल्म लिसे सम्बद्ध छगू अन लखु तीर्थ धकाः छगू रिभर ब्याङ्क दु, अथे लखु फल्चा धकाः नं दु। व लखु तीर्थ चाहिँ भूकम्पं चाहिँ स्यनाः चाहिँ अन छगू चाहिँ पार्क बांलाःगु पति चाहिँ दयेकेगु धकाः चाहिँ छगू प्रोजेक्ट नं तयार जुयाच्वंगु दु। व प्रोजेक्टया लागि चाहिँ थन नेपाल राइजिङ स्याटलपाखें नं मिले जुयाः चाहिँ व प्रोजेक्ट सञ्चालन यायेगु नं ज्या जुयाच्वंगु दु। उकी चाहिँ नेपालया काठमाडौं मेट्रोपोलिटन सिटी, काठमाडौं महानगरपालिकापाखें नं सपोर्ट जूगु दु। उकिं व प्रोजेक्टया बारे चाहिँ सम्भवतः मेगु छुं प्रोग्रामय् अझ डिटेलमा झीसं न्यने खनी तिनि। थ्व हे चिधंगु जानकारी लिपा चाहिँ छिकपिन्त दक्वसितं लसकुस यानाच्वना। Happy World Newah Day. Thank you.